वीर वारो विया वॼाए वक़्तु आख़िर थो ॾिसां, ज़ालिमनि जो रू ज़मीन ते ज़ुल्म ज़ाहिर थो ॾिसां। ख़ानदाना ख़ासिबाना 14 सन चट थिया, दुज़्द दौलतमंद घणा कम ज़ात कमतर थो ॾिसां। इल्म अरबी खां वॾो अॼु ऐब आहे आम खे, अंग्रेज़ी ऐं अंगनि में मुल्क माहिर थो ॾिसां। इल्म सां उल्फ़त न कंहिंजी, कंहिं लाइ हुनर हड़किया हज़ार, इल्म वारनि जो अपर अहवाल अबतर थो ॾिसां। आण आयत ते अकाबिर मजरे हा एतबार, मोतबर माण्हुनि अॻियां अहमक अकाबिर थो ॾिसां। पई दगाबाज़ी दुनिया में को दुआ गो नाहे दोस्त, हर क़िस्म जा हरकती हर जाइ हाज़िर थो ॾिसां। कूड़ियल ॾाढ़ी से कूड़ी कतरियल पण केतरा, मुल्क सारे में मुशर मरदूद मुनकर थो ॾिसां। ग़ैर नाहे गाफ़िलनि खे घर तोड़े घारीन ॿिया, बेगता बेग़ैरता बेदीन बदतर थो ॾिसां। नामहरम मुंहुं ॾिसण खां मुड़ुस कन महरूम कीन, औरतनि सां आम ईंदा औलिया सर थो ॾिसां। कम छुटे जे तां कमर था कूड़ ते कोड़ी बदन, सिर विञाए सच पुठियां सो को न साबिर थो ॾिसां। दीन खां दाइम विॾूड़ियल बेनमाज़ी बेशुमार, अदब धारां आदमी जाहिल जनावर थो ॾिसां। को सबक साञा एजो सम्झे तिलायो साण दिल, पियो न मस्ती में मियाँ महदा महशर थो ॾिसां। आजिज़ियूं अहमद चवे आऊं कीअं करियां बेदर करीम, जंहिं करे कुल शइ मथे हिकु तोखे क़ादिर थो ॾिसां। इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर।